हाँ एगो हाँ देखियो लांगा रहे ओकरा भी कुछ रहे ना हवा बना के लेके के खाली मोर दे रहे। ए जान अरे का ह परान तू रोज फोन पे कहतारा हाँ ये रेशमा तू पातर सिकरी पहनले बारू हाँ हमरो मन बा हाँ कि बाजारे चल के संगे हाँ। आ हमरा के 6 भर के सिकरी खरीद दी इज्जते ले ले बुका इज्जतिए हमर ले ले श्री राम राम 6 भर का भर 1.25 किलो के सिकरी करा दे चलो हाँ। एगो एगो गोली ले दे हम जितना में है ओकरा में तो इज्जते हमर खत्म हो जाए। चलो 1.25 किलो के अब बाजार ले गई आ लड़का रहे लांगा ओकरा भी कुछ रहे ना बगली में फूटल कौड़ी। ए जान अरे का ह बोला ना सिकरी खरीद के हाँ हमरा बहुत कस के भूख लागल बा भूख लागल बा त का खइबू का खइबू मेमोरिया होटल में चल चल मोरिया क्या पूछता मेमोरिया होटल में चल चल अच्छा काजे काम अब जा ना चला ना काटी काटी खइबू ए जान का ह हमरा पिज्जा और चाउमीन खाए के मन बा लड़किया कहली कि पिज्जा चौमीन खाई आ ओकरा भी कुछ रहे बगली में होइए ना वो घुमावत ले जाके ठेला पर खड़ा कर दिले लो आ गोलगप्पा खेले तू एगो गोलगप्पा खेले करे सुना सुना हमर बाबूजी की इमरजेंसी फोन आ गेल घर में चलो बिहान आवे के तो सिकरी ले चलो आ लड़की के घरे ले चल गई भागा फिर हट बाजार में न खियावलस न सिकरी ले लस उ लड़किया से वो सख से बता दे का कहि रे ए सखी रिंग तू सखी उ झूठो के मोछी लावे ले हां नतिया मौग झूठो के मोछी लावे ले उ लांगा से हमरा प्रीत हो गई ओकर मुंह देखतानी त हमरा उल्टी करे के मन कैसे कहे पीछा पर गइल बारे जिया डर गइल नहीं प्रीत हमरा चीत से उतर गइल नहीं प्रीत हमरा चीत से उतर नहीं प्रीत हमरा चीत से उतर ए सखी नहीं समझ में आवी बाजार ले गई लड़ू के नाती फिर भागा के ले आई लुक में हम परेशान हो गए इतना गर्मी में ए सखी नहीं समझ में आवे गोलगप्पा खियावे हाय हाय रे गोलगप्पा खियावे हाय हाय रे गोलगप्पा खियावे हाय हाय रे गोलगप्पा खियावे नाचे के क्वालिटी देखाओ चलो इहो नाचे ले और सुरेशो तिवारी नाचे ले ई नचिए तो देखो माई के मंदिर में जाके अगरबत्ती दिखा के सोना चांदी मांगी ना कुछ धान हो अब माई बोलावे सिर जानो
बौरा देखनी बाकी जाए पागल ए से कहते निका ए सखी हवा बना के रोज करे फुटानी झरी के जरी के झरी जाता है सही जवानी रही जा हिरिया गिरिया यही ले आवे कोई रहल हां हाय हाय मां मार डाला खाई रे पानी उन्हें छिटवाला के ना पर हवा बना के रोज करे फुटानी जरी के झरी जाता है सही पूछवाई ना पेनी थी बा आ लड़की के कंगही या बेग खाली ढोय पर लागल पड़ा ई मऊ ह कि का हम ये मौग के भेड़ुआ हमरा बुझात नचनिया के भेड़ुआ हाय रे पर का कोई नहीं समझा में आवे का कोई नहीं समझा में आवे खाली बुरुबक बनावे आय हरे बोला का पाखिया आय हरे बोला का पाखिया आय हरे बोला का पाखिया ना देहात में कहल जाला देरा वही हाल रहे है लांगा के झोरी में मुंह ऐसा मुंह न घर डुमरा घर घोड़ दऊ झोरी में ये थी न सराये में डेरा आगे पीछे रोज रोज लगवले बफेरा झोरी में ये थी न सराये में डेरा रोज रोज नदिया लगवले बफेरा अरे का कोई नहीं कहरो न जाला का कोई नहीं मतिया बुझला उ तो बुरबक बनावे आय हरे गोलगा पाखिया रे आय हरे गोलगा पाखिया रे आय हरे गोलगा और जय राजा जय बजे पूर्व में ओरिया कोई ना बजे राजा जय बजे पूर्व में ओरिया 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 जय बजे पाछा पर गोइल बार दिया जर ए नहीं प्रीत हमरा चीत से उतर गोइल बा हे ना जानी नहीं समझ में आवे ना जानी नहीं समझ में आवे खाली